त जय जोहार संगवारी मन, स्वागत है आप मन के मोर एक अउ नवा ब्लॉग म। त संगवारी मन, गिरौदपुरी आ रहे हैं हमन, जानत हा आप मन, अउ गिरौदपुरी के ये आखिरी वीडियो मोर होने वाला है। हमन आ गए गिरौदपुरी के पचकुंडी धाम म, अउ बाकी जगह जो बच गए, जैसे कि बघवा माड़ा, अउ ये पचकुंडी के ऊपर में भी हेवय, अउ सतकुंडी वगैरह हेवय, अमर कुंड भी हेवय, अउ जो भोले बाबा जी के जन्मस्थली हेवय, अउ सपरा माता के जो मठ वगैरह है, ओमन ला हमन फिर मेला टाइम कवर करबो। काबर अभी तो भीड़ वगैरह भी ओमन नहीं रहे, तो जाए के अभी उतना ज़्यादा कोई कारण नहीं है। त संगी मन देख सकत हा, पचकुंडी धाम लिखाए दर्शनीय स्थल करके, अउ कृपया जूता चप्पल बाहर रखें, तो यहाँ पर रख के आप चढ़ाई कर सकत हा। देख सकत हा, इतना सीढ़ी बने हे यहाँ पचकुंडी धाम म। अउ पचकुंडी धाम एला काबर कहे जाथे, आगे आप मन ला बताहा। देख सकत हा, फिलहाल मंदिर वगैरह अउ जैतखाम वगैरह भी हवय, अउ अगल बगल देख सकत हा, पूरा जंगल अउ पहाड़ हे पूरा, तो मस्त नज़ारा भी हवय देखे मिलही, खासतौर बरसात के समय में तो। अउ एकर संगवारी मन, एकर बगल से भी चढ़ाई करे जाथे, ऊपर जाए जाथे पहाड़ वगैरह म, तो वहाँ भी जैतखाम वगैरह बने हे बढ़िया से, अउ बढ़िया नज़ारा वगैरह भी देखे मिलथे। तो वो मेला टाइम चढ़थे, अउ अभी तो आप नहीं जाती, ठीक है, काबर अकेला यहाँ कुछ दुर्घटना हो गए तो भी दिक्कत है। तेकर ले मंदिर वंदिर दर्शन करके, तो देख सकत हा, बहुत ही अच्छा है मेला पूरा। ये सफ़ेद सफ़ेद जो बाबा जी के सफ़ेद सतनाम है, सफ़ेद निशानी हो मा पोताई किए गए है, ताकि सफ़ेद सफ़ेद बढ़िया से दिखत है। और यहाँ नज़दीक आए के बाद देख सकत हा, एक और सीढ़ी आप मन ला चघे मिलही। और देख सकत हा, दूर दूर से भक्त या सैलानी या टूरिस्ट जो भी कहा, वो देख सकत हा, दर्शन करे आए हे पचकुंडी धाम के। अउ ये हवे मुख्य मंदिर, तो अभी मंदिर तो बंद है फिलहाल, काबर हमू मन ला शाम हो गए घूमत घूमत। ओकरे सेती मैं कहता कि कभी भी गिरौदपुरी आहा त जल्दी आए के आप मन कोशिश करिहा, काबर बहुत सारा जगह है अउ एक दिन में कवर करना मुश्किल होथे। देख सकत हा, दूर दूर से आए हुए एमन सैलानी मन, अउ पूजा पाठ करत हे अपन हिसाब से। त संगी मन, पचकुंडी ल काबर कहे जाथे, आप मन ल बतात हँव। देख सकत हा, पांच कुंड हे यहाँ पर, जो प्राकृतिक ढंग से निकले हे, जेमा बाबा जी के आशीर्वाद हे। अउ पहला कुंड ये नंबर 1 देख सकत हा, अउ ये दूसरा हे, अउ तीसरा कुंड ये हरे, अउ चौथा अउ पांचवा भी नीचे म बने हवय। तो यही कुंड के कारण देख सकत हा, ये पांचवा कुंड, तो यही कुंड के कारण एला पचकुंडी कहे गए हे जगह ला, धाम। अउ यहाँ के पानी जो है वो पवित्र माने गए हे, तो यहाँ के पानी ला भी आप पी सकत हा, ओला ले जा भी सकत हा। और देख सकत हा पूरा नज़ारा, ऐसे कितना सुंदर नज़ारा है। और जोड़ा जैतखाम वगैरह भी देख सकत हा। त संगवारी मन, ये ब्लॉग म हमन आप मन ला पचकुंडी के वीडियो दिखाए हन। आने वाला समय म आप मन ला छत्तीसगढ़ के हर एक जगह के दर्शनीय स्थल के ब्लॉग मिलही। तो चैनल सब्सक्राइब करके रखे रहा। चला मिलथन अगले ब्लॉग म, तब तक के लिए जय जोहार, जय सतनाम और जय छत्तीसगढ़।